ॐ अथ श्री लक्ष्मी सूक्तम्। ॐ पद्मानने पद्मौरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्। अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाश्च देहि मे। पद्मानने पद्मविपत्रपद्मे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादपद्मं मयि सन्निधस्व। पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तस्वादिगवेरतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे। धनमग्निर्धनं वायु धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्विना। वैनतेय सोमं पिब सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः। न क्रोधो न च मात्सर्यः न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसुक्तदापिनां। सरसजनिलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यम्। विष्णुपत्नीं च मां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। आनन्दः कर्दमाश्रितः चिक्लित इति विश्रुता ऋषयश्च श्रियपुत्रा मयि श्रीदेवी देवता। ऋणरोगादिदारिद्र्यं पापश्च अपमृत्यवः भयशोकामनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा। श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्य माविदाच्योभमानं महीयते दानं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः। इति श्री लक्ष्मी सूक्तम्।